नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतानी रउआ सब कुशल मंगल होखब और हमहू मस्त बानी भैया। तो स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके चुनावी गीत भोजपुरी में। अब बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बानी भैया। दिल से बताओ तनी कि एकर नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाई भैया। बहुत अच्छा मैटर बा। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे कंपोज कइले बानी, कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नइखे। रउआ जैसन भी मैटर चाहत होखब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मैटर मिली भैया। मैटर में कोनो प्रकार की शिकायत ना मिली। हर तरह के हम मैटर लिखेनी, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, कोनो भी प्रकार के रउआ मैटर लिखवावे के बा बेहिचक फ़ोन या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और हाँ कहल चाह भैया कि चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज़ रुआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर देखी कैसे बाटे। एगो पति अपना पत्नी से कहत रहन कि सुनो तारू हो, अब भाई कमाइल धमाइल नीक नइखे लागत, सोचत तानी हमहू चुनावे लड़े के। तो कहतनी पगलाइल बानी का, मती मराइल बा, कहाँ से इतना पैसा आई चुनाव लड़े खतरा। तो देखी का कहलन कि सारा लोग करता हमके सपोर्ट हो, केहू के दिल में ना बा कौनो खोट हो। ए धन सुन ना, सारा लोग करता हमके सपोर्ट हो, केहू के दिल में ना बा कौनो खोट हो। भले 2-4 कट्ठा दे हब उड़ाई, असो चुनाव में करब हम चढ़ाई। बौरा गइल बानी का। अरे सारा लोग करता हमके सपोर्ट हो, केहू के दिल में ना बा कौनो खोट हो। भले 2-4 कट्ठा दे हब उड़ाई, असो चुनाव में करब हम चढ़ाई। आ देहब गाँव के बदल हम कहानी, ए धन हम ही जीतब परधानी, धनी हो हम ही जीतब परधानी। ए धन हम ही जीतब परधानी, धनी हो हम ही जीतब परधानी। एमे कोरस करावे के पड़ी रउआ आ बढ़िया से बोलबाजी करके गायकी कर देतन तो गाना बच जाई भैया। अगर मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा कॉन्टैक्ट नंबर पर संपर्क कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और हाँ कहल चाहब कि भैया अगर वीडियो पसंद आइल होई तो एगो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर नया होखे तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। और हाँ थोड़ा सा आवाज़ हमार थोड़ा मिस्टेक बाटे, ओसे नॉर्मल हम धीरे से गा के बतौले बनी। रउआ एकरा के बखूबी बढ़िया से गायकी कर ले। थोड़ा सा जानते बनी मौसम थोड़ा ख़राब चलता, शरद गरम के मौसम चलता, ये वजह से आवाज़ बराबर निकलत नहीं है। ठीक बाटे भैया, मिलत नहीं अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। कोनो गलती त्रुटि भइल होई गावे में तो क्षमा चाहतानी। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।